बेमेतरा जिला के बिरहानपुर मामला म मीडिया ल नइ जान देत हे गांव, एकर बर पत्रकार मन ह प्रशासन के फैसला के करत हे विरोध। बेमेतरा जिला के बिरनपुर म होए पाछू दिन म सांप्रदायिक विवाद के मामला में शांति बनाए के कोशिश प्रशासन डहार ले करे जात हे। दूसरा जिला के मीडिया मन घलो इहां आके जानकारी लेके कोशिश करत हें कि आखिर का कारण रिहिस हे, जउन दू पक्ष के बीच में विवाद अतका बढ़िस कि हत्या के नौबत आ गे रिहिस हे। फेर आज बाहिर जिला के मीडिया मन ला बिरनपुर जाए ले रोके गिस। मीडिया वाले मन के आरोप हे कि पुलिसकर्मी मन उनखर मन संग धक्का मुक्की घलो करिन। आखिरकार मामला सुलह सफाई के बाद शांत करे गिस। मीडिया वाला मन के सवाल हे कि प्रशासन कोनो बात ला छुपाए के कोशिश करत हे, एकरे सेती बाहिर जिला के मीडिया वाला मन ला जान नइ देत हे। फेर अभी एमा सच्चाई का हे, ये अभी उजागर होना बाकी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।